बने बने। राम राम काका। राम राम, राम राम, राम राम। त बइठे बिगारी, चलत हे ना? हाँ, हाँ, चलत हे, चलत हे। भौजी, त का साग बनाए के तैयारी चलत हे? आलू भाटा त आय गा। अच्छा, अच्छा, अच्छा। बइठे ला आए हव? हाँ, हाँ। चलव। कका, इला बताओ, जेन ला ये बिचारा कहत रहिस हे, वो ह का पाप करने वाला रहिस हे? हाँ बेटी, ठाकुर तो हमर भगवान जैसे हे। हम गरीब किसान के जौन जमीन गिरवी रहिस हे ना, ओला बिना मूल ब्याज लिए अइसने वापस कर दिस। हमर गांव के जम्मो किसान ओकर कर्जदार हे, वो सब झन ला माफ कर दिस। एक दिन मोर बेटा हा मोर गर्भवती बहू ला मारत रहिस हे, वो हा ओकर पेट के बच्चा ला लात घला मारने वाला रहिस। नहीं कका, बस करो। वो दिन मालिक ऊपर गुस्सा करत रहेव ना बाजार में, उही बाजार में मैं चाय नाश्ता के ठेला लगाथंव। मोर करा कुछ नहीं रहिस, मालिक मोला कुरिया दिस। अउ वो ठेला लगाथंव ना बाजार में, ओकरो पैसा नहीं लेवय। अइसे हवय हमर मालिक ह। बाबू हा ठीक कहत हे, उल्टा जरूरत पड़े मा हमरो मन के मदद करथे। बने हे मालिक। काका, मोर मदद करे बर बहुत बहुत आप मन के धन्यवाद। ये का कहत हो आप मन? मदद? हमन तो मालिक बर अपन जान घलो दे सकत हन। सुने, अब ते मोर भाई के हाथ ला थामबे तभो बने हे, अउ नहीं थामबे त मैं तोला जोर नहीं दूँ। अब अइसने मोला ताना मारत रहिबे कि सुशील से भी मिलाबे? काबर? अउ कुछु बचे हे का ओला सुनाए बर? तैं फिर ना। अरे बाबा, मैं तो मजाक करत रही हूँ। चल घर चल, मैं ओला फोन कर दूँ, वो उहें आ जाही।